ਨੂੰ ਕੰਮ ਮਿਲੇ ਤਾਂ ਇਹਨਾਂ ਸਹੂਲਤਾਂ ਦੀ ਕੋਈ ਲੋੜ ਨਹੀਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ। ਔਰਤਾਂ ਨੂੰ ਫ੍ਰੀ ਬੱਸ ਸੇਵਾ ਦੇਤੀ, ਫ੍ਰੀ ਪਰ ਦੇਤੀ ਗਵਰਨਮੈਂਟ ਗੱਡੀਆਂ 'ਚ, ਅਤੇ ਗਵਰਨਮੈਂਟ ਦੀਆਂ ਗੱਡੀਆਂ ਲੱਭ ਕੇ ਵਿਖਾ। ਦੁਬਾਰਾ ਵਿਰਸਾ ਸਿੰਘ ਨੂੰ ਮੋਰ ਬਣਾਊਂਗਾ, ਉਹ ਕਰੂੰਗਾ ਜੂੰ ਕਰੂੰਗਾ। ਜੇ ਵਿਰਸਾ ਸਿੰਘ ਦਾ ਪਰਿਵਾਰ ਆਉਂਦਾ ਤੇ ਉਹਦਾ ਲੜਕਾ ਵੀ ਗਲਤ ਬੋਲਦਾ, ਵਿਰਸਾ ਸਿੰਘ ਵੀ ਗਲਤ ਬੋਲਦਾ। ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਅੱਜ ਵਾਅਦਾ ਕਰਦਾ ਇੱਥੇ ਬਹਿ ਕੇ ਵੀ ਜਿਹੜਾ ਜਿਹੜੀ ਪਿਰਤ ਇਹਨਾਂ ਨੇ ਸਰਪੰਚੀ ਵਿਕਣ ਦੀ ਪਾਈ ਆ, ਤਹਿਸੀਲਾਂ ਵਿਕਾਊ ਕੀਤੀਆਂ ਨੇ ਔਰ ਜਿਹੜਾ ਥਾਣੇ ਵਿਕਾਊ ਕੀਤੇ ਨੇ, ਇਹ ਬਿਲਕੁਲ ਨਹੀਂ ਹੋਣਗੇ ਸਾਡਾ ਜੇ ਰਾਜ ਆ ਜਾਂਦਾ। ਇਹ ਇਹ ਇੱਥੇ ਐਡੀ ਲੱਖਾਂ ਲੋਕਾਂ ਦੀ ਰੈਲੀ ਕਰ ਸਕਦੇ ਆ, ਉਹ ਜਾ ਕੇ ਬਾਰਡਰ 'ਤੇ ਬਹਿ ਨਹੀਂ ਸਕਦੇ, ਵੱਖਰਾ ਬਹਿ ਜਾਣ ਜਾ ਕੇ। ਇੱਕ ਸੜਕ ਜਿਹੜੀ 5 ਸੜਕਾਂ ਰੋਕੀਆਂ ਨੇ ਕਿਸਾਨਾਂ ਨੇ, ਇੱਕ ਸੜਕ ਇਹ ਰੋਕਣ ਖਾਂ। ਇਹ ਗੱਲ ਕਹਿੰਦੇ ਜੀ ਬਿੱਟੂ ਨੇ ਬਿਲਕੁਲ ਸਵਾਲ ਸਹੀ ਕੀਤਾ ਵਾ, ਗਲਤ ਨਹੀਂ ਕੀਤਾ, ਉਹਦੇ ਕਾਹਦੀ ਮਾਫ਼ੀ ਮੰਗਣੀ ਹੈ। ਇਸ ਵਕਤ ਸਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕਰਨ ਲਈ ਮੌਜੂਦ ਨੇ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਸੰਯੁਕਤ ਦੇ ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਪ੍ਰਧਾਨ ਜਥੇਦਾਰ ਦਲਜੀਤ ਸਿੰਘ ਜੀ ਅਮਰਕੋਟ, ਜੋ ਕਿ ਕਿਸੇ ਜਾਣ ਪਛਾਣ ਦੇ ਮੁਤਾਜ ਨਹੀਂ ਆ। ਉਹਨਾਂ ਤੋਂ ਜਾਣਦੇ ਹਾਂ ਕਿ ਇਸ ਵਕਤ ਪੰਜਾਬ ਦੇ ਸਿਆਸੀ ਹਾਲਾਤ ਕੀ ਨੇ ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਪਾਰਟੀ ਜਿਹੜੀ ਆ ਉਹ ਸਿਆਸੀ ਗਤੀਵਿਧੀਆਂ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਇਸ ਵਕਤ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਵਿਚਰ ਰਹੀ ਆ ਅਤੇ ਆਉਣ ਵਾਲੀ ਜਿਹੜੀ ਆ 2022 ਦੀ ਚੋਣ ਜਿਹੜੀ ਆ ਉਹਦੇ ਲਈ ਕੀ ਰਣਨੀਤੀ ਬਣਾਈ ਗਈ ਆ। ਗਰਾਊਂਡ ਰਿਪੋਰਟ ਟੀਵੀ ਨਿਊਜ਼ ਇੰਡੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਜਹੇਦਾਰ ਜੀ ਤੁਹਾਡਾ ਸਵਾਗਤ ਹੈ ਜੀ। ਧੰਨਵਾਦ ਜੀ, ਤੁਹਾਡਾ ਤੁਹਾਡੇ ਸਰੋਤਿਆਂ ਦਾ ਮੈਂ ਧੰਨਵਾਦ ਕਰਦਾ ਹਾਂ। ਤੁਸੀਂ ਬੜੀ ਕਿਰਪਾ ਕੀਤੀ ਆ ਕਿ ਮੈਨੂੰ ਆਪਣੇ ਵਿਚਾਰ ਪੇਸ਼ ਕਰਨ ਦਾ ਮੌਕਾ ਦਿੱਤਾ ਹੈ ਤਾਂ ਕਿ ਸੰਗਤਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਲੋਕਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੇ ਆਪਣੇ ਵਿਚਾਰ ਅਸੀਂ ਪੇਸ਼ ਕਰਕੇ ਪਤਾ ਲੱਗ ਸਕੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਵੀ ਸਾਡੇ ਵਿਚਾਰ ਕੀ ਨੇ। ਜਥੇਦਾਰ ਜੀ, ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਦੇ ਤੁਸੀਂ ਸਰਗਰਮ ਜਿਹੜੇ ਆ ਆਗੂ ਜਿਹੜਾ ਆ ਉਹ ਹਲਕਾ ਖੇਮਕਰਨ ਖਾਸ ਕਰ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਰਹੇ ਜੀ, ਕੀ ਵਿਚਾਰਕ ਮਤਭੇਦ ਆ ਗਏ ਕਿ ਤੁਸੀਂ ਜਿਹੜਾ ਵਾ ਉਹ ਇੱਕ ਤਾਂ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਤੋਂ ਲਗਾਤਾਰ ਉਹ ਵੱਖ ਹੋ ਕੇ ਜਿਹੜੀ ਸੰਯੁਕਤ ਅਕਾਲੀ ਦਲ ਆ ਉਸਦੇ ਨਾਲ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਸੰਯੁਕਤ ਜਿਹੜਾ ਉਸਦੇ ਨਾਲ ਜਿਹੜਾ ਵਾ ਆਪਣਾ ਰਲੇਵਾਂ ਕਰ ਲਿਆ ਅਤੇ ਇਸ ਵਕਤ ਜਿਹੜਾ ਵਾ ਤੁਹਾਡੀ ਪਾਰਟੀ ਜਿਹੜੀ ਆ ਉਹ ਸਿਆਸੀ ਗਤੀਵਿਧੀਆਂ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਕੀ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਚਲਾ ਰਹੀ? ਪਹਿਲਾਂ ਤਾਂ ਆਪ ਜੀ ਨੇ ਜਿਹੜਾ ਸਵਾਲ ਕੀਤਾ ਆ ਅਲੱਗ ਹੋਣ ਦਾ, ਉਹ ਸਾਰੇ ਭਲੀ ਭਾਂਤ ਜਾਣੂ ਆ। ਜੇ ਪਾਰਟੀ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹਨਾਂ ਨਿਗਾਰ ਆ ਚੁੱਕਾ ਸੀ ਜਿਹੜਾ ਆਪਦੇ ਧਰਮ ਨੂੰ ਵੀ ਪਾਰਟੀ ਜਿਹੜੀ ਆ ਉਹ ਸੰਭਾਲ ਨਹੀਂ ਸਕਦੀ ਸੀ, ਧਰਮ ਅਤੇ ਇਹ ਦੇ ਉੱਤੇ ਵੀ ਜਿਹੜਾ ਉਹ ਰਾਜਨੀਤੀ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਸੀ, ਉਹ ਗੱਲਾਂ ਸਾਰੀਆਂ ਵੇਖਦੇ ਹੋਇਆ ਇਹ ਸਾਡਾ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਾ ਜਿਹੜਾ ਸੰਯੁਕਤ ਆ ਇਹ ਹੋਂਦ ਵਿੱਚ ਆਇਆ ਆ। ਔਰ ਜਿਹੜੀ ਪਾਰਟੀ 1920 ਦੇ ਜੋ 1920 ਦੇ ਵਿੱਚ ਬਣੀ ਸੀ 14 ਦਸੰਬਰ 1920 ਨੂੰ, ਉਹ ਸਾਰੀਆਂ ਸਿਧਾਂਤਾਂ ਤੋਂ ਪਾਰਟੀ ਉੱਖੜ ਚੁੱਕੀ ਸੀ। ਉਸ ਉਹਨਾਂ ਸਿਧਾਂਤਾਂ ਨੂੰ ਕਾਇਮ ਕਰਨ ਲਈ ਇਹ ਅਕਾਲੀ ਦਲ ਜਿਹੜਾ ਹੁਣ ਸੰਯੁਕਤ ਆ ਇਹ ਹੋਂਦ ਦੇ ਵਿੱਚ ਆਇਆ। ਜੈਦਰ ਜੀ, ਹੁਣ ਇਸ ਵਕਤ ਜਿਹੜਾ ਵਾ ਇਹ ਜਿਹੜੀ ਆ ਗੱਲ ਪਿਛਲੇ ਦਿਨੀ ਚਰਚਾ ਚੱਲੀ ਸੀ ਕਿ ਆਪਣਾ ਸਰਦਾਰ ਸੁਖਦੇਵ ਸਿੰਘ ਢੀਂਡਸਾ ਹੋਣਾ ਜਿਹੜੇ ਆ ਉਹ ਅਲਾਇੰਸ ਕਰਨ ਜਾ ਰਹੇ ਆ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਨਾਲ, ਲੇਕਿਨ ਉਹਨਾਂ ਦੇ ਬੁਲਾਰੇ ਜਿਹੜੇ ਆ ਉਹਨਾਂ ਵੱਲੋਂ ਜਿਹੜਾ ਇਹ ਗੱਲ ਕਹੀ ਗਈ ਆ ਕਿ ਸਾਡਾ ਕਿਸੇ ਵੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਨਾਲ ਕੋਈ ਅਲਾਇੰਸ ਨਹੀਂ ਹੋਇਆ, ਕੀ ਕੋਈ ਇਹ ਗੱਲਬਾਤ ਚੱਲ ਰਹੀ ਆ ਇਸ ਵਕਤ? ਗੱਲਬਾਤ ਤਾਂ ਵੇਖੋ ਜੀ, ਅਸੀਂ ਤਾਂ ਮੁੜ ਤੋਂ ਹੀ ਇਸ ਗੱਲ ਦੇ ਮਦਈ ਹਾਂ। ਜਦੋਂ ਤੋਂ ਵੀ ਪਾਰਟੀ ਸਾਡੀ ਇਹ ਉੱਚਾਈ ਆ, ਅਸੀਂ ਸਾਡੇ ਬ੍ਰਹਮਪੁਰਾ ਸਾਹਿਬ ਵੀ ਸੁਖਦੇਵ ਸਿੰਘ ਢੀਂਡਸਾ ਵੀ ਇਹ ਕਹਿੰਦੇ ਆਏ ਆ ਵੀ ਚੌਥਾ ਬਦਲ ਜਿਹੜਾ ਜਿੰਨਾ ਚਿਰ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਆਉਂਦਾ ਉਹਨਾਂ ਚਿਰ ਰਵਾਇਤੀ ਪਾਰਟੀਆਂ ਤੋਂ ਖਹਿੜਾ ਨਹੀਂ ਛੁੱਟਣਾ। ਇਹ ਗੱਲ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਨੂੰ ਵੀ ਸਮਝ ਲੈਣੀ ਚਾਹੀਦੀ ਆ। ਜਿਵੇਂ 2017 ਦੇ ਵਿੱਚ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਨੇ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਚੋਣ ਲੜੀ ਸੀ ਔਰ ਉਹ 20 ਸੀਟਾਂ 'ਤੇ ਸਿਮਟ ਕੇ ਲੈ ਰਹਿ ਗਈ। ਅੱਗੇ ਵਾਸਤੇ ਵੀ ਜੇ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਨੂੰ ਇਹ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਨੇ ਪਿਛਲਾ ਸਟੈਪ ਹੀ ਚੁੱਕਿਆ ਤਾਂ ਅੱਗੇ ਵਾਸਤੇ ਵੀ ਉਹਦੇ ਵਾਸਤੇ ਭਵਿੱਖ ਜਿਹੜਾ ਕੋਈ ਵਧੀਆ ਨਹੀਂ। ਅਸੀਂ ਚਾਹੁੰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਜਿੰਨੇ ਵੀ ਕੋਈ ਹਮ ਖਿਆਲੀ ਲੋਕ ਨੇ ਉਹ ਸਾਰੇ ਇਕੱਠੇ ਹੋ ਕੇ ਇਹ ਮੈਦਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਆਉਣ ਔਰ ਇਹਨਾਂ ਰਵਾਇਤੀ ਪਾਰਟੀਆਂ ਤੋਂ ਜਿਹੜਾ ਖਿਹੜਾ ਛੁੱਟੇ। ਜਦੋਂ ਜੀ ਜੇਕਰ ਮੰਨ ਲਓ ਕਿ ਤੁਹਾਡਾ ਅਲਾਇੰਸ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿਸੇ ਪਾਰਟੀ ਦੇ ਨਾਲ ਅਤੇ ਫਿਰ ਸਾਰੀਆਂ ਪੰਜਾਬ ਦੀਆਂ ਸੀਟਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਜਿਹੜਾ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਸੰਯੁਕਤ ਹੈ ਤੁਹਾਡੀ ਪਾਰਟੀ ਇਹ ਉਮੀਦਵਾਰ ਖੜ੍ਹੇ ਕਰੇਗੀ? ਬਿਲਕੁਲ, ਇਹ ਸਾਡੇ ਪ੍ਰਧਾਨ ਸਾਹਿਬ ਦਾ ਬਿਆਨ ਵੀ ਤੁਸੀਂ ਪਿੱਛੇ ਪੜ੍ਹ ਲਿਆ ਹੋਣਾ, ਸੁਣ ਲਿਆ ਹੋਣਾ ਹੈ, ਟੀਵੀ 'ਤੇ ਵੀ ਆਇਆ। ਉਹਨਾਂ ਨੇ ਵੀ ਐਲਾਨ ਕੀਤਾ ਕਿ ਅਸੀਂ 117 ਸੀਟਾਂ 'ਤੇ ਚੋਣ ਲੜਾਂਗੇ। ਹੁਣ ਜਹੇਦਰ ਜੀ, ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਿ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਜਿਹੜਾ ਬਾਦਲ ਆ ਉਸ ਵੱਲੋਂ ਜਿਹੜਾ ਆ ਇੱਕ ਤਾਂ ਅਲਾਇੰਸ ਕੀਤਾ ਗਿਆ ਬਹੁਜਨ ਸਮਾਜ ਪਾਰਟੀ ਨਾਲ,
ਉਹਦਾ ਕੋਈ ਪ੍ਰਭਾਵ ਪਵੇਗਾ ਇਹਨਾਂ ਚੋਣਾਂ ਦੇ ਵਿੱਚ 2022 ਦੀਆਂ ਉਹ ਤਾਂ ਉਖੜੇ ਘਵਾੜੇ ਮਾਰਦੇ ਫਿਰਦੇ ਜੀ ਉਹਨਾਂ ਦੇ ਕਿੱਥੇ ਪੈਰ ਲੱਗਣੇ ਆ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਜਿਹੜਾ ਬਾਦਲ ਆ ਉਹ ਆਪ ਤੁਸੀਂ ਸਭ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਜਾਣਦੇ ਹੋ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕੀ ਹਾਲ ਹੈ ਇਸ ਵਕਤ ਲੋਕਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਤਾਂ ਢੀਮਾਂ ਪੈਣੀਆਂ ਵੇਖੋ ਪਹਿਲਾਂ ਨੇਤੋ ਬਿਆਨ ਬਦਲਦੇ ਆ ਪਹਿਲਾਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਜਿਹੜੇ 3 ਕਾਨੂੰਨ ਖੇਤੀ ਦੇ ਆ ਉਹਨਾਂ ਦੇ ਹੱਕ 'ਚ ਬਿਆਨ ਦਿੱਤੇ ਆ ਔਰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਹੱਕ 'ਚ ਵੋਟ ਪਾਈ ਆ ਕੈਬਨਿਟ ਦੇ ਵਿੱਚ ਬਹਿ ਕੇ ਅਤੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਦੋਂ ਕਿਸਾਨਾਂ ਨੇ ਉਹਦਾ ਵਿਰੋਧ ਕੀਤਾ ਕਿਸਾਨਾਂ ਨੇ ਇਹਨਾਂ ਦਾ ਹੁੱਕਾ ਪਾਣੀ ਬੰਦ ਕੀਤਾ ਇਹਨਾਂ ਦਾ ਘਰੋਂ ਨਿਕਲਣਾ ਬੰਦ ਕੀਤਾ ਤਾਂ ਮੁੜ ਕੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਅਸਤੀਫਾ ਦੇਣਾ ਪਿਆ ਤਾਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਉਹ ਨਾਤਾ ਤੋੜਨਾ ਪਿਆ ਮੋਦੀ ਨਾਲੋਂ ਔਰ ਇਹ ਡਰਾਮੇ ਰੋਜ਼ ਨਿਤ ਨਵੇਂ ਡਰਾਮੇ ਕਰਦੇ ਆ ਇਹਨਾਂ ਡਰਾਮਿਆਂ ਨਾਲ ਤਾਂ ਇਹ ਅੱਗੇ ਨਹੀਂ ਆ ਸਕਦੇ ਕਿਉਂਕਿ ਸਭ ਲੋਕ ਜਾਣਗੇ ਇਹਨਾਂ ਦੀਆਂ ਕਰਤੂਤਾਂ ਤੋਂ 10 ਸਾਲ ਇਹਨਾਂ ਨੇ ਰਾਜ ਕੀਤਾ 10 ਸਾਲਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹਨੇ ਦੱਸਣ ਕੀ ਕੀਤਾ ਹੁਣ ਆ ਜਿਹੜੇ ਝੂਠੇ ਵਾਅਦੇ ਲੋਕਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਲੈ ਕੇ ਆਉਣ ਡਿਆ 10 ਸਾਲਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹਨਾਂ ਨੇ ਬਰਬਾਦ ਕਰਕੇ ਰੱਖਤਾ ਪੰਜਾਬ ਨੂੰ ਨਸ਼ਾ ਇਹਨਾਂ ਵੰਡਿਆ ਸਰਪੰਚੀਆਂ ਇਹਨਾਂ ਨੇ ਵਿਕਾਊ ਕੀਤੀਆਂ ਤਹਿਸੀਲਾਂ ਦੇ ਇਹਨਾਂ ਠੇਕੇ ਲੈਂਦੇ ਰਹੇ ਰੇਤਾਂ ਦੇ ਖੱਡਾਂ ਦੇ ਬੱਜਰੀ ਦੇ ਕੀ ਕੁਝ ਨਹੀਂ ਇਹਨਾਂ ਨੇ ਕੀਤਾ ਕੀ ਕੁਝ ਇਹ ਸਾਰੀਆਂ ਪਿਰਤਾਂ ਜਿਹੜੀਆਂ ਇਹਨਾਂ ਨੇ ਪਾਈਆਂ ਔਰ ਅੱਜ ਇਹ ਸੁਖਬੀਰ ਬਾਦਲ ਨੇ ਵੇਖੋ ਐਲਾਨ ਕੀਤਾ ਹੁਣ ਕਿੰਨੇ ਵਾਅਦੇ ਕੀਤੇ ਲੋਕਾਂ ਨਾਲ 400 ਯੂਨਿਟ ਮੈਂ ਮਾਫ ਕਰੂੰਗਾ ਜੀ ਆਹ ਕਰੂੰਗਾ ਆਹ ਕਰੂੰ ਪਹਿਲਾਂ ਤੁਸੀਂ ਦੇਖੋ ਵੀ ਤੁਸੀਂ ਬੇਰੁਜ਼ਗਾਰੀ ਦਾ ਹੱਲ ਤਾਂ ਲੱਭ ਨਹੀਂ ਸਕੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਰੁਜ਼ਗਾਰ ਦਿਓ ਲੋਕਾਂ 'ਚ ਖਾਣ ਲਈ ਪੈਸਾ ਆਵੇ ਫਿਰ ਜਿਹੜੀ ਇਹ ਸਹੂਲਤਾਂ ਦੀ ਤਾਂ ਲੋੜ ਹੀ ਨਹੀਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਜੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਰੁਜ਼ਗਾਰ ਮਿਲੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਕੰਮ ਮਿਲੇ ਤਾਂ ਇਹਨਾਂ ਸਹੂਲਤਾਂ ਦੀ ਕੋਈ ਲੋੜ ਨਹੀਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਲੋਕ ਆਪਣੇ ਕਮਾਉਣ ਜੋਗੇ ਹੋਣ ਉਹ ਆਪਣਾ ਇਹ ਸਾਰਾ ਕੁਝ ਟੈਕਸ ਵੀ ਦੇ ਸਕਦੇ ਸਭ ਕੁਝ ਦੇ ਸਕਦੇ ਪਰੰਤੂ ਇਹ ਲੋਕ ਤਾਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਮੰਗਤੇ ਬਣਾਈ ਜਾਂਦੇ ਆ ਇਹ ਲੀਡਰਸ਼ਿਪ ਪਤਾ ਨਹੀਂ ਅਸੀਂ ਤਾਂ ਸਮਝਦੇ ਕਿਹੋ ਜਿਹੀ ਇਹ ਲੀਡਰਸ਼ਿਪ ਆ ਗਈ ਆ ਰੋਜ਼ ਆਣ ਕੇ ਵਾਅਦੇ ਕਰ ਦਿੰਦੇ ਆ ਵਾਅਦੇ ਨਾ ਪੂਰੇ ਹੋਣ ਵਾਲੇ ਹੁੰਦੇ ਆ ਨਾ ਪੂਰੇ ਕਰਦੇ ਨੇ ਝੂਠ ਬੋਲ ਬੋਲ ਕੇ ਝੂਠ ਬੋਲ ਬੋਲ ਕੇ ਜਿੱਦਾਂ ਉਹ ਰਾਜੇ ਨੇ ਗੁਟਕੇ ਦਾ ਸਹਾਰਾ ਲਿਆ ਹੁਣ ਕਿਹਦਾ ਸਹਾਰਾ ਲੈਣਗੇ ਦੱਸੋ ਜਦਰ ਜੀ ਤੁਸੀਂ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਗੱਲ ਕਰ ਰਹੇ ਜੇ ਉਹ ਜੇਕਰ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰਦੇ ਤਾਂ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਆ ਕਿ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਆ ਉਹਨਾਂ ਵੀ 300 ਯੂਨਿਟ ਬਿਜਲੀ ਫਰੀ ਦੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਆ ਜਾਂ ਦੂਜੀਆਂ ਪਾਰਟੀਆਂ ਨੇ ਉਹਨਾਂ ਵੀ ਬਿਜਲੀ ਫਰੀ ਦੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਹੈ ਜੇ ਅਸੀਂ ਕਰਤੀ ਆ ਤਾਂ ਫਿਰ ਕਿਹੜੀ ਗੱਲ ਹੋ ਗਈ ਇਹ ਵੇਖੋ ਇਹ ਤਾਂ ਅਸੀਂ ਤਾਂ ਹਰੇਕ ਪਾਰਟੀ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ ਵੀ ਇਹ ਵਾਅਦਾ ਜਿਹੜਾ ਹੈ ਨਾ ਇਹ ਐਫੀਡੇਵਿਟ ਦੇ ਕੇ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ ਔਰ ਪਹਿਲੀ ਕੈਬਨਿਟ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੇ ਵਾਅਦੇ ਆ ਨਾ ਉਹ ਪੂਰੇ ਹੋਣੇ ਚਾਹੀਦੇ ਲੋਕਾਂ ਦੇ ਨਾਲ ਜਿਹੜਾ ਵਾਅਦਾ ਕਰਕੇ ਵੋਟਾਂ ਲੈਂਦੀਆਂ ਇਹ ਪਾਰਟੀਆਂ ਇਹ ਵਾਅਦਾ ਕਰਕੇ ਭੱਜਦੇ ਆ ਇਹ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਗੁੰਮਰਾਹ ਕਰਦੇ ਆ ਡਰਾਮੇਬਾਜ਼ੀ ਕਰਦੇ ਸਾਰੀ ਔਰ ਜੇਕਰ ਤੁਸੀਂ ਮਤਲਬ ਹੁਣ ਚੋਣ ਮੈਦਾਨ 'ਚ ਜਦੋਂ ਆਉਣਾ ਵਾ ਤੁਸੀਂ ਜਿਹੜੇ ਆਪਣੇ ਚੋਣ ਵਾਅਦੇ ਆ ਕੀ ਮਤਲਬ ਤੁਹਾਡੀ ਪਾਰਟੀ ਕੋਈ ਅਜਿਹਾ ਕਦਮ ਚੁੱਕੇਗੀ ਕਿ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਤੁਸੀਂ ਐਫੀਡੇਵਿਟ ਵਗੈਰਾ ਦੀ ਗੱਲ ਕਰ ਰਹੇ ਜੇ ਕਿ ਮਤਲਬ ਉਹ ਵਾਅਦੇ ਪੂਰੇ ਕਰਨ ਲਈ ਕਿ ਜਿਹੜੇ ਹੋ ਸਕਣ ਕੋਈ ਇਹੋ ਜਿਹੀ ਨਵੀਂ ਪਿਰਤ ਤੁਹਾਡੀ ਪਾਰਟੀ ਅਸੀਂ ਤਾਂ ਆਪਣੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਵਿੱਚ ਸਵਾਲ ਵੀ ਉਠਾਇਆ ਜੀ ਸਾਡੀ ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਜਥੇਦਾਰਾਂ ਦੀ ਮੀਟਿੰਗ ਹੋਈ ਪਿੱਛੇ ਪ੍ਰਧਾਨ ਸਾਹਿਬ ਨਾਲ ਉੱਥੇ ਵੀ ਅਸੀਂ ਇਹ ਸਵਾਲ ਸਾਰੇ ਜਥੇਦਾਰਾਂ ਨੇ ਸਵਾਲ ਉਠਾਇਆ ਵੀ ਉਹ ਵਾਅਦੇ ਕਰੋ ਲੋਕਾਂ ਨਾਲ ਜਿਹੜੇ ਅਸੀਂ ਸਰਕਾਰ ਬਣਨ ਤੋਂ ਪੂਰੇ ਕਰ ਸਕੀਏ ਵੀ ਇਵੇਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਝੂਠੇ ਵਾਅਦੇ ਕਰਕੇ ਇਵੇਂ ਹਵਾ 'ਚ ਮਹਿਲ ਬਣਾ ਕੇ ਅਤੇ ਇਵੇਂ ਨਾ ਛੱਡੀਏ ਵੀ ਲੋਕ ਜਿਹੜਾ ਮੁੜ ਕੇ ਉਂਗਲਾਂ ਕਰਨ ਆਪਣੇ 'ਤੇ ਇਸ ਕਰਕੇ ਮੈਂ ਆਪਣੀ ਗੱਲ ਕਰ ਸਕਦਾ ਵੀ ਆਪਣੇ ਹਲਕੇ 'ਚ ਖੇਮ ਕਰਨ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਤੁਸੀਂ ਅੱਜ ਪੱਤਰਕਾਰ ਆਏ ਹੋ ਧੰਨਵਾਦ ਆ ਤੁਹਾਡਾ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਅੱਜ ਵਾਅਦਾ ਕਰਦਾ ਇੱਥੇ ਬਹਿ ਕੇ ਵੀ ਜਿਹੜੀ ਪਿਰਤ ਇਹਨਾਂ ਨੇ ਸਰਪੰਚੀ ਵਿਕਣ ਦੀ ਪਾਈ ਆ ਤਹਿਸੀਲਾਂ ਵਿਕਾਊ ਕੀਤੀਆਂ ਨੇ ਔਰ ਜਿਹੜਾ ਥਾਣੇ ਵਿਕਾਊ ਕੀਤੇ ਨੇ ਇਹ ਬਿਲਕੁਲ ਨਹੀਂ ਹੋਣਗੇ ਸਾਡਾ ਜੇ ਰਾਜ ਆ ਜਾਂਦਾ ਸਾਡੀ ਜੇ ਅਸੀਂ ਹੋਂਦ 'ਚ ਆਉਂਦੇ ਹਾਂ ਜੇ MLA ਵੀ ਅਸੀਂ ਬਣ ਜਾਂਦੇ ਹਾਂ ਅਤੇ ਇਹ ਗੱਲਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਵੇਖਣ ਨੂੰ ਇੱਥੇ ਨਹੀਂ ਮਿਲਣਗੀਆਂ ਔਰ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਅੱਜ ਮੈਂ ਦੇਖ ਰਿਹਾ ਸੀ ਸੇਵਾ ਕੇਂਦਰ ਦੇ ਕੁਦਰਤੀ ਮੈਨੂੰ ਜਾਣ ਦਾ ਮੌਕਾ ਮਿਲਿਆ ਮੇਰੇ ਬੇਟੇ ਦਾ ਜਨਮਦਿਨ ਸਰਟੀਫਿਕੇਟ ਬਣਨਾ ਸੀ ਔਰ ਇੰਨੀ ਦੁਨੀਆ ਉੱਥੇ ਰੁਲਣ ਦੀ ਆ ਅਤੇ ਨਾ ਉੱਥੇ ਬੈਠਣ ਦਾ ਪ੍ਰਬੰਧ ਨਾ ਉੱਥੇ ਕੋਈ ਛਾਂ ਦਾ ਪ੍ਰਬੰਧ ਨਾ ਉੱਥੇ ਕੋਈ ਪਾਣੀ ਪੀਣ ਦਾ ਪ੍ਰਬੰਧ ਇੰਨੇ ਲੋਕ ਦੁਖੀ ਹੋਏ ਪਏ ਨੇ ਇਹਨਾਂ ਸਰਕਾਰਾਂ ਤੋਂ ਜੇ ਤਹਿਸੀਲੇ ਗਏ ਤਹਿਸੀਲਦਾਰ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਮੈਂ ਦੇਖਿਆ ਅਕਾਲੀ ਗੌਰਮੈਂਟ ਦੇ ਵਿੱਚ 5 ਸਾਲ ਤੁਸੀਂ ਰਿਕਾਰਡ ਕੱਢ ਕੇ ਵੇਖ ਲਓ 5 ਸਾਲ SDM ਨਹੀਂ ਲੱਗਾ ਪੱਟੀ ਅੱਗੇ ਤਾਂ ਇਹਨਾਂ ਨੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਕੀ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਦੇਣਾ ਕੀ ਕਰਨਾ ਇਹਨਾਂ ਨੇ ਮੁਲਾਜ਼ਮ ਹੀ ਪੂਰੇ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ ਔਰ ਲੱਖਾਂ ਨੌਕਰੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ 1996 ਤੋਂ ਇਹਨਾਂ ਭਰਤੀ ਬੰਦ ਕੀਤੀ ਆ ਲੱਖਾਂ ਨੌਕਰੀਆਂ ਖਾਲੀ ਸੀਟਾਂ ਪਈਆਂ ਹੁਣ ਅੱਜ ਇਹ ਕਹਿਣ ਡੇ ਆ ਐਜੂਕੇਸ਼ਨ ਦਾ ਹਾਲ ਤਾਂ ਇੰਨਾ ਮੰਦਾ ਕਰ ਦਿੱਤਾ ਦੇਖੋ ਸਕੂਲ ਪ੍ਰਾਈਵੇਟ ਕਰ ਦਿੱਤੇ ਆ
बसा प्राइवेट कर दतिया है, सड़क प्राइवेट कर दतिया है, हस्पताल प्राइवेट कर दते हैं और ड्रामे खेड रहे। मैं तो कैप्टन अमरिंदर सिंह की बयान तो आसो ही ना बयान सी भी औरतों फ्री बस सेवा देती, फ्री पर देती गौरमेंट गड्डिया च, तो गौरमेंट दड्डिया लभ के विखा दो सड़क से लभदिया नहीं गिया गौरमेंट दसा। जे तुम एजुकेशन की गल करते जे स्कूलों की कॉलेजों की, स्कूल कॉलेज प्राई रह नहीं दते गौरमेंट के, तो गौरमेंट गौरमेंट के स्कूलों दी तो सहूलत। अज मैं देखन दिया सी उहदा सुखबीर बादल ने भी जिहड़ा ऐलान किया आ, वो गौरमेंट के स्कूलों की गल कही गई है, तो गौरमेंट के स्कूल ही नहीं है उत्थे, ना कोई टीचर आ ना कोई उत्थे कोई प्रबंध है बच्चे के पढ़ने लई, सहूलत कौन लूगा उतो। जयदर जी जिदा कांग्रेस आ, कांग्रेस पार्टी ने अपना जिहड़ा प्रधान आ नवजोत सिंह सिद्धू नूं ऐलान किया, तो इत्थे हलका खेमकरन दे विच भी अपनी फेरी पा के गए आ, की उन्हां दे आउंदे नाल पार्टी दे विच कोई बूस्ट आएगा, कोई उछाल आएगा, लोग जुड़नगे? वह तो सारा ही ड्रामा जी। मैं तो अगे भी कई बार ये गल कही आ कि जिहड़े मुद्दे लोगों ने उठाने से कैप्टन अमरिंदर सिंह ते, उन्हें गुटका फड़ के हाथ च सहुं खा के लोगों ने वादे किए सी, तो हुण तां हुण जे लीडर का इतबार ही नहीं रह गया, जे गुटका फड़ के गुरबाणी की सहु खा के भी असी वादे नहीं पूरे करते तो दसो अं की यकीन लोगों को दवावे। उन्होंने ड्रामेबाजी बिल्कुल खेडी है, आपकी पार्टी के ड्रामा किया है कि आपके एम एल ए तो आपके मिनिस्टर तो जोड़े सवाल आठाए आ सी एम से, सी एम बदनाम किया गया, सी एम इग्नोर किया गया ता कि लोगों का ध्यान जोड़ा मुद्दों पर जाना सी, इन्हों की लड़ाई जी पाई गई आ, आप ही लड़ाई पा के आप ही उसका निपटारा किया, दो महीने लोगों का ध्यान जोड़ा वो इस पास ला छड़िया और सिद्धू नूं प्रमोट किया गया, सिद्धू नूं लाल लाला कराई गई, सिद्धू के फंक्शन कराए गए, सिद्धू की जय जयकार कराई गई पार्टी वालों, पर उसका असर कुछ दिन रहा, मुड़ के तुम हूँ देख लो ग्राउंड से किन्ना के असर उसका, वो जिन्ना चेर वो जो 18-31 प्रोग्राम लिया है जोड़ा जो जो सिद्धू कह रहा है, जो जो सिद्धू सिद्धू ने मीडिया के क्या वा, तो जिन्ना चर आ वादे पूरे ना होए उन्ना चर मैं कोई गल नहीं करूँगा, वो वादे पूरे करावे फिर वह असर पै सकता, नहीं तो असर वह बिल्कुल नहीं, जीरो उल्ट पाएगा। जयदर जी जिदा कोई भी पार्टी है, जिदा श्रोमणी अकाली दल बादल की गल कर लीए, उन्होंने भी अपना उम्मीदवार ऐलान करना सी, जिहड़ा हलका खेमकरन वो एक बड़ा विशेष खिच का केंद्र रहा है, उस तो बाद जिवें नवजोत सिंह सिद्धू आ उन्हें भी अपनी नियुक्ति तो जदों होनी सी उन्होंने कुर्सी के उत्ते बिठाउणा सी उस तो पहला उन्होंने हलका खेमकरन का रुख किया, ये हलका खेमकरन एक विशेष खिच का केंद्र क्यों तुसीं समझदे? ये हलका खेमकरन जिहड़ा जी बार्डर का इलाका जी, इत्थे जुझारू लोग वसदे आ, ये शहीदां दी धरती आ, संतां महात्मा दी धरती आ, इस धरती का बड़ा महत्म आ संसार दे विच, क्योंकि मुड़ तो लाज जिहड़ा भी रेगुलेशन उठता रहा इस माझे की धरती तो ही उठता रहा, इस करके सारे लोगों का सारे लीडर का इस धरती वाले बहुत ज़्यादा वड्डा ध्यान है। जयदर जी ये एक सरहदी इलाका, इत्थों के पढ़े लिखे नौजवान जदों तुहाड़ी पार्टी हुण 2022 दी चोणां जाऊगी, जे तुहाडी पार्टी जिहड़ी सत्ता दे विच आउंदी आ, की इन्हां इत्थों दे रहण वाले जिहड़े पढ़े लिखे बेरोजगार उन्हां वास्ते कोई विशेष काडर जां कोई उन्हां नूं नौकरियां दे विच आरक्षण जां पढ़ाई वास्ते, की तुसीं इहदे वास्ते कोई अपनी आवाज़ बुलंद करोगे? मैं तां पन्नू साहब देख के ना राजनीती तों देख के हैरान हुंदा आ वी कैसी राजनीति साडे इन्हां लीडरां ने कर दित्ती आ, भई जे उस दिन सिद्धू साहब आए आ सुखपाल सिंह भुल्लर दे घर, एम एल ए सुखपाल सिंह उत्थे बोलिया, वो बोलिया इन्नी भद्दी शब्दावली बोलिया भी मैं उन्हूं फिर दोबारा विरसा सिंह नूं मोर बनाऊंगा, ओ करूंगा जूं करूंगा, जे विरसा सिंह दा परिवार आउंदा ते उहदा लड़का भी गलत बोलदा, विरसा सिंह भी गलत बोलदा, एक ऐसी राजनीति आ, असीं चाहुंदे आ भी लोकां नूं असीं दसीए भी असीं 5 साल राज कीता, संगते आओ भी तुहानूं दसीए तुहाडे वास्ते इन्ने स्कूल अहीं बनाते आ, तुहाडे वास्ते इन्ने अहीं हस्पताल बना दिते आ कुछ अहीं इलाके लई करके दिता है, और असी आप जी नूं पन्नू साहब जे असी होंद चाहे तो असी इहो जी राजनीति नहीं करांगे, असी राजनीति करांगे लोकां नूं सहूलतां देण दी, लोकां नूं घर घर सहूलतां पहुँचणगियां, जिहड़ा मैं देखिया ना सेवा केंद्र ते होर तहसीलां दे विच लोकी रोलदे फिरदे आ, इह बिल्कुल नहीं रोलणगे, असी घर इन्हां दे घरां 'च जाके काम होणगे, ऐसे
अगे नौजवान पीढ़ी नूं ऐसी नौजवान पीढ़ी नूं अगे लिआंदा जाऊगा जिहड़े जिन्हां रुजगार भी दिता जाऊगा और रुजगार दे के उन्हां नूं कहांगे भी लोकां दे घरां च पिंड पिंड दे पांच पांच चार चार मुंडे लावांगे जिहड़े लोगों के घर एफीडेविट लोगों के घर उन्होंने जोड़े आधार कार्ड ने लोगों के घर उन्होंने जेडे कोई जो भी उन्हों का बनता पेनशन की गल बनती है जो भी आर घर जाके उन्होंने काम किए जा बिल्कुल लोगों रोलन वाली गल आ रोलना नहीं चाहिए। जयदल जी अज ना उत्थे पिछले कुछ दिनों तो जरा वा वो लोग सभा के राज्यसभा के बाहर जरा वा वो विरोधी पार्टियां जिहड़ियां प्रदर्शन कर रही जिद श्रोमणी अकाली दल जरा वह भी किसानी मुद्दों को लेकर जेडे बीबा हरसिमरत कौर बादल आ उत्थे जरा प्रदर्शन कर रहे थे बाहर खड़ के हथ च जिहड़ियां कणक के सिटे लैके जरा वा बलियां लैके जिहड़ियां वह बीबा उन्होंने अपने जिहड़ी हैगी मैंबर पार्लीमेंट अपना जिहड़ी एक्टर रहे धर्मिंदर के घरों हेमा मालनी जी उन्होंने भी दिती ते खेतीबाड़ी मंत्री वल भी उन्होंने मतलब जड़ा वा उन्होंने भी कुछ शब्द बोल के कहे। अज उत्थे जिहड़े कांग्रेस के एम पी आ रमनीत सिंह बिट्टू उन्होंने नाल उन्होंने गर्मा गर्मी हुई है तो अकाली दल ने इसनों यह कहा है कि ये बहुत माड़ा काम किया है तो ये जड़ा बिट्टू नूं माफ़ी मंगनी चाहिए रमनीत सिंह बिट्टू नूं इहदे बारे तुहाडा की विचार तुसीं की की मैं ये गल कहिंदा जी बिट्टू ने बिल्कुल सवाल सही किया वा गलत नहीं किया उहदे कादी माफ़ी मंगनी है उन्हें तो सही किया वा कैबिनेट के बीबा हरसिमरत कौर बैठी आ जदों ये कानून पास होए ने उदों क्यों नहीं बोली अज ये ड्रामा कर रहे अच्छ सिटे ले लैके वो ड्रामेबाजी जिस तरह कोई दसदा ना उस तरह कणक के सिटे लैके विखाउंदे जो नाटक खेडन रहे होंगे नाटक वाली गल आ जे जे किसानां दे हितू ने किसानां दे नाल खड़े ने इत्थे एडी लखां लोकां दी रैली कर सकते उस जाके बार्डर ते बह नहीं सकते वखरा बह जाण जाके एक सड़क जी पांच सड़कां रोकियां ने किसानां ने एक सड़क ये रोकण खां ये जे जे हितू ने इत्थे तुरे फिरते गलियां च इलेक्शन लड़ने भजे फिरदे आ उत्थे जाके किसानां दा महत करन। जयदर जी की तुसीं समझदे जे कि जिहड़ा श्रोमणी अकाली दल आ वो अपन जिस सिद्धांत नूं लैके चलिया सी उस नूं अपनियां जड़ां दे नालों जिहड़ा वो टुटदा तुहानूं कोई नज़र आया कि इस करके ये हाल हो रहा वा जो तुसीं कह रहे जी? बिल्कुल जी ये बिल्कुल 100% तुहाडा सवाल बहुत उच्चा ते सुच्चा सवाल तुहाडा ये बेड़ा गर्क इन्हां दा हो जाणा है इन्होंने धर्म नूं दाते लाता इन्हां श्रोमणी कमेटी नूं इस तरह वरत्या कि सियासत दे विच श्रोमणी कमेटी नूं गलकार गलकंद कर दिता उहदे विच जिहड़े सिधांत सी श्रोमणी कमेटी दे उहनां नूं बहुत वड्डी ढाल लाई आ जिवें सिंघ साहिबां दे उत्ते गलबा कस के जिहड़ा साता जे बीबी जी उदों सिंह साहिब रणजीत सिंह ने उन इन्हां दी गल ना मन्नी उहनूं लाता इस तरह करके जिहड़ा भी सिंह साहिब इन्हां दी गल नहीं मनदा उहनूं पासे करन दी कोशिश करदे आ और इन्हां ने आपदा गलबा पाया होया श्रोमणी कमेटी ते और धर्म नूं इन्हां ने दाते ला के धर्म दा बहुत वड्डा नुकसान करता पंथ दा बहुत वड्डा नुकसान करता जिहड़ा भरपूर होना बहुत औखा है सतगुरु जी कृपा करन ते मेहर करन ते इह जिहड़ा पंथ है साडा फिर हरिया भरिया हो सकता नहीं तो जिन्नी इन्होंने ढाह ला दी आ जिन्हें इन्होंने जिवें झूठे सौदे वाले प्रमोट किया बिना मंगिया माफ़ी दी ये बड़े मुद्दे ने जी इन्होंने इन्होंने कहान करके रखता सिखी का। जयदर जी जेकर इन्हों सिद्धांतों लैके जिहड़ा ये श्रोमणी अकाली दल आ वह अपना सरदार सुखदेव सिंह ढींडसा सरदार रणजीत सिंह ब्रह्मपुरा होर मुड़ तो जरा वा गलबात करता तो कि इन पार्टी का रलेवा जरा श्रोमणी अकाली दल के कोई होने की संभावना हो सकती जेकर मुद्दों के आधार पर जरा वा बह के गल होंगी वो तो जी अपने साडे प्रधान साहब ने साडे सरप्रस्त ने सिंह साहब अपना भाई रणजीत सिंह जी ब्रह्मपुरा साहब और सुखदेव सिंह ढींडसा जी इन्होंने उदों ही पार्टी के मसला उठाया ही भी इनू छड के तो सुखबीर नूं प्रधानगी छड देनी चाहिए तो नवा प्रधान चुनों तो असी मतलब यह जी कोई गल नहीं करते। इस तो अलावा जिहड़ा वा हुण एक आखिरी सवाल आ मेरा कि उन्हां वल्लों श्रोमणी अकाली दल बादल तो अलावा कांग्रेस पार्टी भी समय समय से जिहड़ा वा वह ये कहिंदी आई है कि जिहड़ा अपना अरविंद केजरीवाल ने वो पंजाब हतैशी नहीं हो सकते जिवें कि एक दिल्ली वालों जी पटीशन पाई गई सी अपना जिहड़े चल रहे इत्थे पुराने भट्ठे ने जां हो अपने सॉरी भट्ठे कह दिते अपने
बिजली उत्पादन वाले कोले वाले प्लांट ने ते एक पानी की सप्लाई नू लैके उन्हां वल्लों जिहड़ा मामला उठाया गया सीगा। इस करके उन्हां दा कहना है कि अरविंद केजरीवाल जेकर उन्हां दी पार्टी सत्ता चाहुंदी आ पंजाब दे विच ते ओह कदी भी पंजाब अतेची नहीं हो सकदे। तुहाडी पार्टी जिहड़ी आ ओह जेकर अलायंस करदी आ अरविंद केजरीवाल उन्हां दी पार्टी आम आदमी पार्टी नाल ते की इन्हां मुद्दियां नू लैके कोई गलबात तुहाडी पार्टी वल्लों स्पष्ट कीती जावेगी? मैं तो समझता है भी जिन्ना नुकसान इन्होंने दो पार्टिया ने पंजाब का करता ना कोई नवी पार्टी कोई भी आऊ तो इन्हें नहीं कर सकती क्योंकि इन्हों पासे करना बड़ा जरूरी आ। कभी नहीं हो सकता जो किसी रल के चलेंगे तो सारिया गल् विचार जो फिर पंजाब के हित के गल होगी हमेशा ही पंजाब की गल होगी। ये केजरीवाल यहोजा नहीं बेड़ा जरा भी अखड़ है भी वो नहीं मनेगा जरूर मनेगा। ये सन जी श्रोमणी अकाली दल संयुक्त दे जिला प्रधान सरदार दलजीत सिंह जी अमरकोट जिन्हां बड़ी बेबाकी दे नाल अपनी पार्टी की विचारधारा आने वाली भविख की रणनीति लैके अपने विचार रखे ने।